शिक्षा देण लाग रहे हो थम ये? के शिक्षा दूं सूं? मन्नै थारी सारी बात सुन ली। अर डिम्पल जब साफ साफ बताण लाग रही है अक सारी कमी मेरे में है, फिर भी उसका पक्ष ले रहे हो, समझा ना रहे उसनै। न्यू के चिंता सी में बैठा है? चिंता की सैनी, चिंता आली तो बात सै। के बात होगी? सुलझा बुझा के छोरी दो दिन पहले भेजी सै, देखो के बात रहेगी। क्यों चिंता कर रह्या सै? भगवान सब सुख रखेगा। अर इबकी बार तो बढ़िया ढाला समझाई सै, अगले भी बढ़िया दाब दी है। देखो भाई, बाप नै, माँ नै सबसे बड़ा दुख बेटी का होया करे। या तो सही, पर न्यू है, हम तो दुआ ए कर सकां हां अक सुख शांति तै अपने घर में बसो खसो। हाँ, बस अपने भाई भगवान तै यही कर सकां भाई, अपने बालक ठीक ठाक रही जाए। आज के टाइम का सब तै मोटा दुख यो ही रह रह्या सै, अक बेटी का घर बार किसा मिल जाओ, अर आण आली बहू है, वा अपणे कुणबे रळतू मिल जाओ। बहू तो ठीक आगी, पर के करां, ये छोरी आले निकम्मे टकरागे। दोनों हाथां बिना ताली नहीं बजै रे सैनी, इनमें कसूर तो अपनी छोरी का ही पाओगा। म्हारे की ढाला रख के देखो कोई, सब नै बहू राखणी थोड़ी आवे है। कहणे नै कह दे सैं, अक हमने तो बेटी नै बना के ले जा सैं, पर ना, उड़ै जांते सब बदल जा हैं। वो अपने घर नै कभी ना छोड़ै, अपने बालकां नै। माँ, बेबे का फोन आया था, वा न्यू कह मैं आज घर ना आऊंगी। घर ना आवेगी? हाँ। आई, तन्नै बूझी नहीं, के बात होगी? माँ, फोन पे तो बताई ए ना, न्यू बोली घर नै आके बताऊंगी, किमे कहा सुनी होगी फिर तै। फिर आड़ै आण में क्या समाधान था? हम ना उड़ै चले जाते। माँ, आदत तो थमने गेर राखी है गंदी, थोड़ी बहुत लड़ाई झगड़ा होते घर नै बुला ले हो। जब इबकी बार तो समझा के खंदाई थी, अक आड़ै ना आइए, किमे बात हो जाएगी तो हम मसां उड़ै आ जाएंगे। ठीक सै माँ, आवे जब बात कर लिए। ना प्रिया, ठीक कह सै, समझाओ तो ऐस कोनी, आया पे तो कालजा ला ले, आ जा बेटी, आ जा बेटी, इब देख ले फिर, वही जिकरा चल रहा था। के करूं, माँ सूं, धक्के मार दूं, अगले तो घर तै काढ दें, मैं भी न्यू क्यों कह दूं, चली जा आड़े तै। मन्नै टेंशन दे ही राखियो तम, बस यो ए काम सै। हाँ, कित जाओगी छोरी, दुखी होती अपना घर छोड़ के लिकड़े सै, ना राजी रजा में कोई ना अपना घर छोड़ती। तू तो न्यू ए कह्या करे, माँ सूं, क्यूकर धक्के मार दूं। तम दोनों माँ बेटी है ना, मेरा बीपी हाई करके मानोगी। हम तै कितै ना बीपी करते तेरे, भाई बात सै, वही बात कहवां भी कोन्या के। अर तू न्यू बता दे, मैं कौन सी फोन करके बुलाऊं सूं उसनै? कल की गई सै, मैंने के कही है? एक बार भी फोन करके न्यू ना बूझी सै, अक के ज्ञान सै अर के ना है। तो रोज रोज पैर पड़ जाएगी न्यू भाजण तै करने, न्यू बता दे नै, आड़ै आण में कोई सोल्यूशन सै? फिर वे उड़ै मार देंगे, उसमें समाधान हो जाएगा? हाँ, मार देंगे, न्यू ए मार देंगे। दुनिया की छोरी जळ के मरे सै, किमे न किमे बात पे मरे हैं, वो के मामा के जाणा कोन्या। चल आ जाने दे, इब देख लेंगे। ठीक सै। ले, मैं तो एक आधा काम निपटा लूं। सुणे है के? हाँ। पूरा ना होएगा। बोल। बेबे का फोन आया था मेरे धोरै, अर वा आवण की कह है आज। इब के बात होगी? के बात? वे कहा सुनी होगी। न्यू बताओ, न्यू रोज रोज के अच्छा लागे है? ये जीण कोन दे भाई छोरी नै। ठीक सै, किसके घर में ना होते लड़ाई झगड़े? थम मेरे तै कदे ऊंची आवाज में बात ना करते, अक माँ बाबू ना करते, फिर इसका मतलब यो थोड़ी है थारे सिर पर चढ़कर अपने घर नै चली जाऊं। कोई ना, आ जाण दे बालक, देखांगे बात करके, फिर बात करांगे के बात आगे। ठीक सै, हर बार का यो ही रोला है। उसनै न्यू कह्या करो, जै किमे बातचीत हो जा ना तो म्हारे पे फोन पे बता दिया कर, अर हम आगला के जाके समझा द्यां। तन्नै छोरी सुहाती कोनी के उरै? ठीक सै, मन्नै बेरा था यही बात निकल के आओगी। समझ तो थारे में सै नहीं, समाज की किसे चीज का ज्ञान कोनी। सब ज्ञान है मन्नै, ठीक है, स्याणी ना बण ज्यादा। मैं अपना थारे नै ज्ञान हो ना तो अपनी भाण नै समझाओ, और दूसरे दिन न्यू झोला ठा के ना आवे। तो मजबूरी में आती होगी, कोई शौक थोड़ी उसनै आण का। किमे मजबूरी ना होती, लड़ाई झगड़े सबके घरां में होवे हैं। कोई इसा घर कोनी दुनिया में जिसमें लड़ाई झगड़े ना होते हों। वो तो बात सही है प्रिया तेरी, मैं मानू हूँ, लेकिन आवे है तो यार किमे न किमे तो इसी बात होगी, जद्दे तो आवे है वा। ठीक सै, दो चार महीना में चल जा, न्यू थोड़ी है तीसरे दिन का काम हो जा। फोन भी करे तो अगली तै न्यू कह्या करो, बेबे हम आके समझा द्यांगा, तू ना आइए। अरे नाट दूं उसनै आण तै। मैं न्यू ना कहती नाट द्यो, पर इब का आवे ना तो उसनै करड़ी करके समझा दियो। खेंच दूंगा, मैं बात कर लूंगा, कोई ना। एक बात बताऊं, इज्जत सबके हो सै, उनके भी है, काल नै अगर मैं न्यू दूसरे दिन झोली ठा ठा जाऊं तो थारी के इज्जत रहेगी? इज्जत उनने कोनी दिखती के? उनने भी सोचनी चाहिए यार कि रिश्तेदारां की इज्जत हो थोड़ी बहुत। अर कईयां की आदत हो जाए इज्जत तुड़वाण की, तो वे इज्जत तुड़वा के ही मानेंगे। ठीक सै, जुकर मैं थारे घर की इज्जत सूं ना, न्यूए थारी बेबे भी उस घर की इज्जत है। अरे म्हारी बेबे इज्जत है तो इब हम उरे तेरे तै कोई सीधे थोड़ी, तेरे तै कोई फालतू बात करेंगे उरे इतनी? क्यों ना करते, बहुत बार ऊंची आवाज में बोलते हो, थारे तो हाथ भी ठाएड़े हैं मेरे ऊपर। फिर या उस तरह करणा और मेरा करण में बहुत फर्क सै। हाँ, क्यों? थम मेरा आदमी सो, न्यूए वो होगा उसका आदमी। ठीक है, तेरे तै तो बात करनी बेकार सै। थारे तै बात करनी बेकार है, समझ तो आत ना। बस जुकर माँ बेटा का दिमाग चालै सै, न्यूए करोगे, किसे दूसरे की तो माननी आत ना। मैं चिलम दे आऊं बाबू की? दे आ। न्यूए बोले जागी तू तो। इनने किसे ने समझाण का कोई फायदा कोनी। न्यूए तो बाबू माँ के पीछे पड़ रहा था, और न्यूए मन्ने इनके पीछे पड़ना पड़े सै, पर समझ में ना आती। मेरे तो सिर में दर्द हो गया, जिब तै न्यू सुणी सै अक वा छोरी आवे है। स्याणी, आ तो जाण दे, कोई बात कोनी, लेकिन उसने गले लगाण की जरूरत कोनी, समझाया कर उसने। की ढाल बात करो सो, जब तो मैं न्यू कहूँ, बेबे आ जा उड़ै रोला करके ने। बाबू, और प्रिया न्यू कह थी, आज डिम्पल भी आवे है। अरे बेटा, वो जिक्रा कर रहे थे तेरी मार में, समझा? रोज रोज न्यू कितना पार पड़ेगी छोरी की भाई। बाबू, छोरी की पार पड़ेगी, उन रिश्तेदारां ने भी तो देख ले, उन्हें शर्म कोनी आती, रोज ही रोज ये कांड करके भेज देवे। कोई बात बेटा, एक हाथ तै ताली ना बाजे। किसी बात कहण लाग रहे सो? हम के राजी सैं अक छोरी रोला कर अपने घर ना आ जावे? न्यूए तो वा प्रिया कहण लाग रही थी मेरे तै, न्यूए बाबू कह है, बेरा ना के मिलीभगत सै दोनों की, बहू की अर बाबू की। हाँ, हमारी और मिलीभगत लगा ले। तो बाबू इतनी तो सोच ले, कम तै कम छोरी होने शौक थोड़ी आण का, प्रिया कोन जाती, प्रिया ने शौक सै। इब न्यू बता, न्यू कहा करें, लुगाई के दो ठिकाणे हो सैं, पीहर के सासरा, उड़े किमे रोला होगा तो वा आड़े आओगी। बाबू, जिसका सासरा में ठिकाणा नहीं होगा, वा पीहर जागी छोरी, और के करेगी? शर्म आण लागी भाई, पड़ोसी रोज न्यू कहें, बोले इनकी छोरी रोज आई रहे है। पड़ोसियां की छोरी कोनी बाबू वा, थारी छोरी है अर म्हारी भाण है, हम म्हारी सोचांगे, पड़ोसियां तै हमने के मतलब सै? भाई, गाम में रहना है, सुण गया? इज्जत हो हर एक आदमी की अपनी अपनी। हमने कोन जरूरत इस इज्जत की माँ। तो ये गाम के चक्कर में छोरी ने घर में कोना बड़न द्यां। हाँ। बाबा, न्यू बता दे, वा कित कुआ जोहड़ पै टोह लेगी, जब के बेरा होगा? ना ही फोन करके उसने न्यू कह दे, आइए ना म्हारे घर ने। ठीक सै भाई। कल ने किमे बात होगी ना, तो जब तू ए न्यू कहेगा कि बेटी, इस तै आच्छा तो अपने घर ने आगी होती, क्यों सोची तन्ने इसी माड़ी? ठीक सै भाई, तो माँ बेटे दोनों जाणो, और बहू की अर मेरी तो हमने माननी कोनी कोई बात। इसी बात कह दे सै, जणू तो तुम बाहर के सो, अक हम बाहर के हैं। डिम्पल आ गई बेबे। रोवे क्यों छोरी? भाई, थमने कही थी जब तो मैं चली गई थी, इब तो कोन जाऊं मैं उनके घर ने, उरे ही रहूंगी। देख लिया बाबू, कही थी ना मन्ने, पर मेरी तो माने ही कोनी एक बात भी। ठीक सै, न्यू चिल्लाण क्यां तै लाग रहे हो, इसने बैठ तो जाण दो आराम तै। हाँ, तै के कम सै बापू तै? माँ, मेरा फोन भी खोस लिया उसने तो। बता भाई, देख ले, हद के बात हुई थी? बात की। बाबू, किमे बात कोनी हुई, मैं फोन चलाण लाग रही थी, वो न्यू बोल्या रोटी घाल दे, मैं बोली रुक जाओ, घालूं सूं। तो 24 घंटे फोन में लागी रहेगी तो कहेंगे अगले। डट जा बाबू, इनने किमे बेरा ना बाड़ी, न्यूए लाग जाए, सिर पर चढ़ जाए आंदे छोरी के। डिम्पल, चाल तू भीतर चाल। वो मरा था 2 मिनट और रोटी ना खावे है ते। काम पर तै आदमी, आदमी भूखा हो तो फिर? भूखा हो तो बाबू रोटी 2 मिनट बाद भी खा सके है। ओडे आले ने ओडे भतेरे होया करें, अर ना तो माणस ने समझा जावे ना, तो बात ने टाल भी सके सै। माँ, छोड़ दे बाबू ने, जा, बेबे ने संभाल ले। ठीक सै, जाऊं सूं भाई। बैठ जा बाबू। बैठ गया। अरे बाबू, थोड़ा बहुत ना घर कानी भी देख लिया कर, सारी हाण गाम राम, गाम राम, गाम राम में बड़्या रहे। अरे समाज में भी तो मुंह दिखाणा है किसे ने। बाबू, ये बालक कोन होंगे, फिर मुंह दिखा कित जाओगा? फिर न्यू कह देगा, तेज बोले है। डिम्पल, के बात हो गई थी न्यू? भाभी, किमे बात कोन थी, थोड़ी देर आराम करूँ थी। न्यू बोल्या, खड़ी होकर रोटी घाल दे। मन्ने न्यू कही थी, घालूं सूं। न्यू बोल्या, ना, इब्बे घाल, इब्बे चाहिए मन्ने तो रोटी। आए, बैठी बात तो करे जागी, किमे खाण पीण का भी ल्या दे। के बेरा अगली कोड़ बर की लिकड़ी होड़ सै घर तै। माँ, मन्ने बूझी थी, नाटगी। आए डिम्पल, फेर तन्ने न्यू बेरा, सारा दिन आदमी काम करके आवे, आ रहा था क्या? आप इन्हें खुद ने न्यू सोचनी चाहिए, अक आदमी के आते ही रोटी घाल के धर देनी चाहिए। अर इब इसे जवाब देगी तो लड़ाई ए करेगा। देख भाभी, इसमें कोई गलत बात तो सै कोनी, ठीक है, मन्ने नाटी कोनी, न्यू ही कही थी, अक ल्याऊं सूं, रुको 2 मिनट। डिम्पल, तेरा भाई भी इसा ए है, माँ तै बूझ ले चाहे, नहाण बड़ेगा तो उसके कपड़े अगाऊ मिलने चाहिए, रसोई में बड़ेगा तो उसतै पहले रोटी मिलनी चाहिए। तो लुगाई नै भी थोड़ा ध्यान रखणा चाहिए इन बातां का। तो जिसा स्वभाव इकी का सै, इसा कोन्या सै उस बटेऊ का। और के माँ, थम देखो कितनी सुथरी ढाल राखो भाभी नै। अरे माँ, आदमी कोई कम ना होते, सारे एक से होवे हैं। कहणे नै कहवै सै, सबका एक जिसा स्वभाव क्यूकर हो है? पांचों आंगली भी बराबर ना होती एक हाथ की। ठीक सै माँ, पांचों आंगली बराबर तो ना होती, लेकिन रह तो एक हाथ की हैं। तू कहणा के चाहवै सै? कमी सारी डिम्पल में सै, वो बटेऊ में कोई कमी कोन्या। मैं न्यू ना कहती अक सारी कमी बेबे की है, पर दोनों हाथां तै ताली बाज्या करै, एक हाथ तै ना। हाँ, एक हाथ तै ताली ना बाजती, एक हाथ तै ढोल बाज्या करै, अर जो इस घर में बाजण लाग रह्या सै। आए भाभी, मन्नै तो न्यू लागै सै, तू चाहवै ही कोनी अक मैं उरै आऊं, जब तो उसकी मेर लेवै है। डिम्पल, इसी बात कोनी, भाण बेटी सुथरी ढाल आती अच्छी लाग्या करै। न्यू लड़ाई झगड़ा करके आवै तो ना तो आगल्यां कै इज्जत रह अर ना म्हारै इज्जत रहगी। जब न्यू तो बता दे, लड़ाई झगड़ा हो जाए तो किसकै जावै छोरी? माँ। अक उड़ै रह के नै पिट्टे कुट्टे जावै। ठीक सै माँ, मैं तो आंदी कोई बहस ना करना चाहती, चाह बना दूं? बेरा ना के मैं चाह तै न्यू रही सै, जाऊं तो आमटे दबा दूं इन्हें। ए माँ, ठीक सै, क्यूं छो में आवै सै, जितनी समझ सै उतनी तो बरतेगी आदमी। इन्नै के बेरा, सब के मिलै आगै तै आगै। ए बेबे, ठीक सै, न्यू कह्या करैं, जिसकी बेटी सुखी उका जन्म सुखी, अर जिसकी बेटी है दुखी, उका के जीणे में जीणा सै। पर इस बात नै कुण समझै सै? ना तेरे बाबू कै पल्लै पड़ती, अर ना ही बहू कै पल्लै पड़ती ये बात। माँ, भाभी किमे ओखी ओखी नी बोलै सै? पिछली बार आई जब तो न्यू ना बोलै थी। बेटी, भाभी सबकी इसी होया करै, अर तू क्या अगर सारी ना बताया करै। तन्नै बेरा सै ना, कोई भाभी किसे की ना होती। अर तू क्यूं चिंता कर रही सै? मैं अर तेरा भाई तो तेरी गेल्यां सां, क्यां नै खाई है तू? माँ, वा बात तो ठीक सै, बाबू की तो देखी जा, बाबू कै तो सौ चिंता सै, जद समझावै छो में। ये भाभी नै के चिंता होगी, या तो कदे फोन करके भी ना बूझै, अक के हाल सै मेरा। चिंता कोन्या, या तो न्यू सोचै सै, अक आड़ै आगी, क्यूं आगी? हाँ, या ए तो न्यू सोचै सै, इब चाह पाणी बणा के द्यूंगी, टेम पर रोटी पाणी द्यूंगी, उस में थक लेगी या तो। खड़ी खड़ी आवै तो वा ए बात सै, सौ भलाई लेण नै भाभी तैयार हो ज्या सै, पर किसे कै आंटड़ां समा ज्या तो वे दुश्मन दिखण लाग ज्या सै छोरी। ठीक सै माँ, तू मेरे कानी रहिए बस, मन्नै और किमे ना चाहिए, बोले जाएगी या। ना ना, चिंता ना करै, हम तो तेरे कानी ए सां। और देख ले, चाह बणा के ना ल्याई सै, कितनी देर होगी। बस, लागी होगी अपणे काम में। ओड्डे आल्यां नै ओड्डा चाहिए सै, ना या के फोन ना चलामती सारा दिन। हम तो ना कहते, क्यूं फोन में बड़ रही है? अरे वा ए बात सै, इसतै तो महंगा आला ल्या के दे राख्या भाई नै। जब तै कहूँ सूं, ओड्डे आल्यां नै ओड्डे चाहिए सै। ठीक सै, ले मैं ए बणा के ल्याऊँ सूं चाह। न्यू ना देखै, छोरी आ रही सै, चाह तक की घूंट तो बणा दे। हाँ बेटी, रह, जब ताईं तेरा जी करै। देखूंगी कुण न्यू कहवै सै तन्नै आड़े तै, अक न्यू ना रहवै। जी की बूझै है, मेरा तो जाण नै जी ना करता, मेरा तो जी न्यू करै है, सारी उमर उरै रह ल्यूं तेरे धोरै। ए ठीक सै, जब रही रह, इतणे मैं बैठी हूँ, इतणे तो कोई किमे कहण तै रह्या। ठीक सै माँ, तू ना हो नै तो मन्नै कोई किमे समझै ही कोनी इस घर में। ठीक सै, अर इसा राह करके जांगी, अक मैं ना रहूंगी ना, जब भी तन्नै कोई किमे ना कह सकता। न्यू तो भाई विक्की भी मेरे कानी बोलै है, बेरा ना भाभी के खाया करै, ईके मुंह में तै कदे सीधी बात ना लिकड़ै। आप तै सही गेल्या हो, तेरा बाबू भी सही कर राख्या सै, बेरा ना ये की जबान बोलै सै। माँ, के शिक्षा देण लाग रहे हो थम ये? के शिक्षा दूं सूं? मन्नै थारी सारी बात सुण ली। अर डिम्पल जब साफ साफ बताण लाग रही है अक सारी कमी मेरे में है, फिर भी उसका पक्ष ले रहे हो, समझा ना रहे उसनै। के पक्ष ले दिया? अपणी बेटी की सुणूं भी कोन्या। अर तू के काम नै छोड़ के लाग रही सै म्हारी बातां पै ध्यान धरणे? माँ, मैं तो काम में लाग रही थी, काम करती करती नै भी सुणता होगा। अर काम करणिये माणस के कान बंद हो ज्या हैं। अरे भाभी, एक बात बता, मन्नै कौन सी कमी बता दी मेरे में? क्यूं? तू खुद तो कहण लाग रही है अक मेरे पै तो काम ना बणै, मेरी सासू नणदां का के होगा? एक बात बता, सासू मेरे भी सै, काम मैं भी करूँ हूँ। तेरे माँ बाबू नै अर तेरे भाई नै सबकी में आगे आगे करोड़ा मिलै है, बता दे माँ, नहीं मिलै तो। फेर तू ना करेगी तो और करेगा कुण? हमनै सब किमे सौंप राख्या सै हम तेरे हाथ में। अच्छा, अगला नै भी डिम्पल के हाथ में सब किमे सौंप राख्या है। मैं बताऊं के सौंप राख्या है? झाड़ू मार ले, पोचा मार ले, ये चीज सौंप राखी है, तिजोरी की चाबी ना दे राखी। तिजोरी की चाबी तो मेरे धोरै भी ना है, मेरे हाथ में भी ये है। मन्नै तो सब किमे तेरी माँ के हाथ में दे दिया उल्टा। तेरे बस की कोनी जब दे दिया। तू कहणा के चाहवै सै कि छोरी नै धक्के मार के घर तै काढ दूं? ना माँ, लेकिन इसनै समझा के भेज, अक घर क्यूकर बसाया करैं। डिम्पल, उरै पार ना पड़ेगी, चाहे किमे भी हो जाओ, बेटी नै तो आगले घर जाए पार पड़े है। बात सुण, एकले इसके हाथ में ना सै, वे भी बसावेंगे जब जाके घर बसेगा। ना माँ, या तो गलत शिक्षा देओ हो, लुगाई नै हर चीज देखणी पड़े है, मैं ना देखती के? के कह है भाभी, पार कोन पड़े मेरी उरै? ठीक कह सै, तू चाहवै न्यू सै अक मैं उरै तै लिकड़ जाऊं। मैं तो या बात ना कहती, लेकिन एक बात बता, ब्याह दी थ्या दी, घर तो वो ही सै तेरा, चाहे तन्नै वे क्यूकर ए राखो। यो इब घर कोन्या रह्या इसका, यो भी इस्से का घर सै, और जितने दिन चाहोगी उतने दिन रहवेगी छोरी। माँ, यो आण जाण का घर सै, बसेरा करण का ना रह्या इब। हाँ ए, इसका मतलब तो छोरी का कोई ठिकाणा ए कोन्या। उड़ै आगले ना टिकण दे, अड़ै तेरे किसी भाभी ना टिकण दे। देख ले, क्यूकर बोलण ला रही है। वो कह जागी, पर ये बातां ध्यान देण की जरूरत ना सै। चल, कर ले किमे काम। हाय भाभी। हाय, हाय। चाह तो बणा दे इबे। बणाऊं सूं। एक बार बाबू नै पाणी दे आऊं। या कड़े की चाह बणाओगी, ले मैं आपे बणा ल्यूँगी। ठीक सै माँ, ले आइए। भाई। हाँ डिम्पल। देख, समझा ले भाभी नै, मेरे तै फालतू बात करै वा। के कहा भाई बे? देख ले, सवेरे सवेरे दिमाग खराब कर दिया। मैं माँ के साथ बात करूँ थी, न्यू बोली आके, तेरी पार ना पड़े उड़ै, जा, चली जा अपणे घर नै। उरै पार कोनी पड़े? हाँ, न्यू बोली, यो के तेरा घर सै, तेरा घर तो वो सै। तन्नै कही कोनी उस तै न्यू भाभी, सोच समझ के बोल ले, के बोलण लाग रही है। किमे बता ले उसनै, उसके को पल्ले पड़ती नै, तू समझा उसनै जाके नै। नहीं, नहीं, इसा समझा दूंगा, खाने कुत्ते खीर। समझाणी ही पड़ेगी, न्यू मानने कोनी वा। न्यू बात कोनी बणे, बड़े बूढ़े सही कहा करै, लात्तां के भूत नै बातां तै कोनी मान्या करै, तो इसा लात्तां तै ही मानेगी ना, मैं बणाऊंगा आज ठीक। ठीक सै भाई, समझा दिए तेरे तरीका तै। चाह बणाण की कही थी, वा भी माँ नै बणाई सै। या तो कॉफी बणा बणा देगी, देखते हैं। चल। चाह की बात करें। देख, इस आँच नै न्यू की न्यू छोड़ गई। आज तो ठीक सै, के बोली डिम्पल नै तै? अच्छा, इतनी देर में जाके लगा दी के? थोड़ा बहुत भी सबर ना होया के? सबर के होता है यार, के बोलण लाग रही, सोच तो लिया कर प्रिया किमे। तो मन्नै के किमे गलत थोड़ी कही है, राह की बात कही है, और उस्से के भलाई की कही है। ना तै घणी बड़ी ज्ञानी हो रही, भंडार है तेरे दिमाग में ज्ञान का? ना, ना, मेरे कन तो कोई ज्ञान का भंडार कोनी। फिर? पर भलाई की बात तो कह ही सकूं हूँ। तो या के भलाई की बात है? उरै ना रह, अपणा घर बसा ले, यो कर ले, वो कर ले। मन्नै तो न्यू ना कही उरै ना रह, पर मन्नै न्यू जरूर कही थी, अक उरै पार पड़े ना गी, पार तो अपणे घर में पड़ेगी। हाँ, तो या के बात है फिर, उरै पार क्यों कोनी पड़ेगी छोरी की? उरै है कोनी उसका, सब किमे उसका है ना उरै। क्यों? मन्नै भी भेज दो फिर मेरे घर में, मेरे घर में भी मेरी पार पड़ जाएगी। भेज दूं तन्नै। तो क्यों ये बड़ा जोर आया, कह दी जद। बड़ा जोर आया, फिर मैं तेरे गैल किमे गलत करूं हूँ? उसको थप्पड़ मारे उठे, उन्हें सुनावे, ठीक सै वे काम? मेरी बात सुन लो ठंडे दिमाग तै पहले। मन्नै माँ की डिम्पल की सारी बात सुणी है। डिम्पल जब खुद न्यू कहण लाग रही अक सारी बातां में मेरी गलती है, फिर भी माँ उसनै समझाती कोनी। तो बावली हो रही है के? हाँ, मैं तो बावली हो रही सूं। एक बात बताओ, उरै मेरा बाप ना गेर के जाता अनाज की बोरी, जो मेरा जोर आवैगा उसनै रोटी देते आण। ठीक सै, उसका भाई कमावै है, पर बात इज्जत की भी होया करै। तो इज्जत सै म्हारै, उननै कोनी सोच राखी इज्जत की। म्हारा बाबू की इज्जत कोनी है गाम में, वे 2 मिनट में ले छोरी के धक्के मार दे हैं। एक बात बताओ, जब मैं आप तै न्यू कहूंगी अक मेरे पै तो घर का काम ना बणता, अपणी माँ पै करवा, अपणे बाबू पै करवा, कितने दिन राख लोगे मन्नै? देख लिए एक बार क्या कहे। हाँ तो फिर जब थारी बाहण ये बात बोलै तो उसके खातर भी वही रूल होणे चाहिए। सारा करै वा छोरी, मैं देख के आया हूँ जाके, ठीक है? ठीक सै, थारा आगे किमे और, वाए बात, हाथी के दांत दिखाण के किमे और, अर खाण के किमे और। तै तो भाई किमे न किमे प्रसाद ले होगी, मानना कोनी नू। ठीक सै, जो बात थी मन्नै कह दी, अर आगे भी कहूंगी, जै इसी उसी बात तै मेरी बात सुन ले कान खोल के, ये जो तेरी या जबान चालै ना चपर चपर, इसनै चुप राख लिए। छोरी 1 महीना, 2 महीना, जितने दिन भी रहे ना, अगर इसका आगे किमे बोल गई ना तो सोच ली, तेरा चाम तार लूंगा, बता दिए। मैं तो बिना फालतू में किमे ना कहूंगी, पर हाँ, जित मन्नै गलत लागेगा, उत बोलूंगी। या बात है ना, तो चुसक के ही दिखा दिए, बोलना तो बहुत दूर की बात है प्रिया। क्यों, क्यों ना बोलूं? मन्नै नू दाब में राखण की कोशिश ना करो कि मैं गलत ना कर राख्या। समझ में कोनी आवै एक बार की। थमने हाथ भी ठा दिया मेरे ऊपर। मैं तन्नै जान तै मार दूंगा, इतनी समझ में आई तेरे तो। ठीक सै, मेरे तो सारी समझ में आ रही है, पर थारे बहुत लेट समझ में आओगी। खैर जा, चल। मेरा ने कितना ब्याह कर दिया मेरा, क्या गैल है? ठीक ठाक सो जी। मैं नू कह रहा था जी, डिम्पल की नाल भेज दी। ये तो साहब छोटी मोटी बात तो नुए होया करे, घरां दो बर्तन हो गए तो गुड़ का भी होगा, कोई इसी बात कोनी। मैं थमने बताऊं, के करे है? आग लगा दे। चौधरी साहब से बात करूं था। फिर करा था तै? फिर? क्या बात है? छोरी फालतू हो रही सै। फालतू कोनी हो रही, भेजनी कोनी। तेरे की ढाला भी करया करे, अगले धोरै के तो फोन करके नै न्यू कहवै सै। बेटी है ना, राजा महाराजा कोनी खटाया करे, अर अपने घर में भी दरार गेर देगी। म्हारे घर की बेटी सै ना, तो अगले के घर की बहू भी सै, जरूरत उन्हें भी है। म्हारा ना क्यों दिक्कत हो रही, उनका घर उजड़न लग रहा है। बावली हो रही के? बेटी तो राजा महाराजा के कोनी खटाई, अपनी तो औकात के सै। बेटी म्हारी सै ना, अर तो बहू अगले की भी सै, जरूरत उन्हें है, घर बसाण की हमने कोन्या। तेरी बेटी है वा, उसका घर उजाड़ना चाहो सै के? तो बेटी सै, हत्थे में कटवा दूं, माणस की तरह घर बसाओ तो के नाटू सूं मैं गंदाण ने। यो विक्की आ गया, कर लो बात। विक्की तो आ गया माँ, के दिक्कत सै? उरे बाबू टैं टैं करण लाग रहा, उठे भीतर वा लाग रही थी, उसका तो रिमांड करी आया मैं। दिमाग खराब हो रहा सै इसका। अगले धोरै फोन करके न्यू कह सै, अक को बात सै, निमटा ले इसने, निमटाने ना हम बता दे, कौन सी उलझाए बैठे तो हैं। बेटा बूझनी तो पड़ेगी। अरे तो बाबू आप फोन क्यां खातर करो थे? बावली बात करे तू भी। सरपंच तो ना खामखा ही। बावली बात भी मैं करूँ माँ, उस छोरी का बसण ना दियो ढंग तै। अगले का अक्कल तो लागणी चाहिए, कम तै कम उरे रहेगी तो अगला नू तो हो जाएगा, हाँ, हमने बहू की जरूरत सै। वो ना आई ना वार ना होई सै, दोनों सुसरे बहुआं का भार्या हो रही सै। के हो गया? के हो गया? फेर आगी, तेरे तै के कह के आया था मैं? फिर घर में रोला सुनू तो आऊं भी ना। हाँ, ये बड्डी स्याणी तू ए होगी। अक जो रोला ने समाधान तू काढेगी इनका। माँ, बात के होई है, नू तो बता दो। बूझ ले तेरे बाबू ने, बात के होई सै? आगे तो फोन करके उन्हें न्यू कहवै सै, अक इस रोले ने सुलझा ल्यो। फिर के हो गया तो? सुलझाना तो पड़ेगा। क्यों सुलझाना पड़ेगा? जरूरत अगले ने सै, हमने सै? माँ, बेटी के बाप ने हमेशा झुकना पड़े है, बेरा होगा इस बात का तो। तो गलत बात पे भी झुक के खड़े हो जावें। माँ, इन दोनों की सेम प्लानिंग है। बाबू ने किमे कहवां तो बाबू कह दे है, या तो बेरा नी इसके समझ में कोनी आ रही, मेरे इब्बे ने समझा के आया था, फेर आ खड़ी होगी सिर पर उरे। एक तो छोरी ने पिटवाओ और ऊपर तो हाथ जोड़ कर खड़े हो जाओ, छोरी आले सै। डिम्पल ने बैठण दो पहला तो, आराम तै बैठ जा डिम्पल। कोन बैठूं मैं, बैठण देगा तू मने? डिम्पल, तेरा के कसूर कर दिया तेरी भाभी ने? ठीक सै बाबू, इनका दिक्कत सै अपनी बातां की, क्यों समझदारी की बात कर दिया। हाँ, पर आज बता बाबू ने के गलत कर दिया जो माँ इतनी सिर पर चढ़ रही? मेरे तै तो बूझ लियो मैं के चाहूँ हूँ। तेरी छोड़, वा ना चले जो तू चाहवे है। चुप हो जा, तेरी छोड़ नहीं, इसते पूछ के चाहवे या। जिंदगी इसकी सै, तेरी कोना अर ना तेरे बाबू की। भाई, साफ साफ सुन ले और उनने भी बता दिए, मैं कोन जाऊं उनके, मन्ने उसतै तलाक चाहिए। तलाक है? के बोलण लाग रही? सुन ले भी इसकी बात। के बोलण लाग रही है? क्यों, इब क्यों पूछो हो? या बात तो होणी ही थी एक दिन, शुरू वाले दिन तो पक्ष लेण लाग रहे थे। अरे तै क्यों खाण ना रही, तै चुप खड़ी रह ना, जब बाबू बैठा, मैं बैठा। अच्छा, ये बड़ा बाबू दिख गया, जब इसके फैसले पूछो जब बाबू ना दिख्या, अक या फैसले क्यों लेगी, बाबू आप लेगा फैसले। मेरा काला मुंह करवा के छोड़ देगी या छोरी, सुन गी? माँ, आज इसकी जिंदगी का सवाल हो गया, ब्याह करया उस दिन ना था के? इसकी पसंद तै ब्याह करया हो, थारी मर्जी तै क्यों करया? माँ, इन्हें भीतर ने ले जा, नहीं इसका किमे होना हो, इसका जरूर कर दूंगा मैं। चुप होवेगी को घड़ी, बोलण देगी किसे ने? या ए महारानी बन रही है उरै आके। भाई, रोज का कलेश तै मैं भी दुखी हो रही हूँ और थम भी। न्यू करो, मेरा तलाक करवा दो। छोरी। आए, तलाक का कौन सा समाधान सै? तने तो कह दी तलाक करवा दे, छोटी मोटी बात ना होती तलाक। डट जा माँ, धमकाओ ना छोरी ने, करांगे बैठ के बातचीत, ठीक है? और ज्यादा इतनी लंबी ना सोचा कर, ये नू चालदी रह लड़ाई छोटी मोटी घरां में, ठीक है? तो भाई कितने दिन बैठूं? वे तो फिर कह देंगे, जा तेरे में या कमी सै, चली जा तेरे बाप के। और डिम्पल न्यू बता, तलाक लेके के उरे बैठी रहेगी? दूसरा भी ब्याह करवाना पड़ेगा। डिम्पल, इब तलाक लेके के उरे बैठी रहेगी? दूसरा भी ब्याह करवाना पड़ेगा। और जब वो भी इसाए घर मिल गया तो फिर तलाक ले लेगी। पाछे की पाछे देखी जागी। और मन्ने थारे तै बता दी सै, इब थम सोच लियो के करना है। या है ना? छोरी ने बसण ना दो तम तै। देख ले बेटा। के देख ले बाबू? समझा ना? फिर तो नाश करण पै तुल रहा सारा कुणबा। बेरा ना के राह होगा। प्रिया बेटा, ये घर का नाश करण पै तुल रहे हैं। ठीक सै बाबू, देख लियो, जितना हो सके ना बात ने संभालन की कोशिश करियो। थम फेर भी बड्डे सो, और माँ इतनी ऊपर का थोड़ी होगी थारे। बेटा, समझ में नहीं आंदी, मैं तो कौन सा रास्ता देखूं। ठीक सै बाबू। इन्ना पड़ूं तो कुआ, इन्ना पड़ूं तो झेरा। बता, बीच बिचाले मेरी जान आ गई और किसी आगे मैं नहीं बिगड़ता। बाबू, जब सारे घर में अपने जिसे दिमाग के हो जा, तो उसका घर ना बस जा सुथरी ढाल। ठीक सै बेटा, जा, चाय बना ले, प्रिया एक कॉफी बना। ले आऊं बाबू। माँ, न्यू किस तरह काम चलेगा, बता? भाई, काम चलण का तो राह ही कोन्या, छोटी बात थोड़ी सै तलाक लेणा। भाई, काम तो मेरा भी ना चालै उठै। डिम्पल, बहुत बड़ी बात है तलाक, तन्नै बोल दिया तलाक, ये तीन शब्द है इसमें तलाक, बहुत बड़ी बात हो जाए यार। तो भाई मैं के करूं, मेरा जी ए ना लागता उनके घर नै। जी तो लगाणा पड़ेगा माँ, कितने साल होए हैं ब्याह नै? 3-4 साल होए हैं, बता। इब तू के समझाए के सै? आज तो तेरा बाबू तेरी भाभी ए कहवैं सैं, काल या बात होगी ना, तो भाई बात सै, सारा गाम राम कहवैगा। इब तो ना माँ, सुण मेरी बात सुण, इब तो उरे घर नै बैठे हैं आपां, बाबू की अर इन्नै आपां चुप कर द्यां बोल के, काल नै मैं बाहर लिकड़ूं जब गाम कहवैगा, फेर मैं के करूँगा माँ? वाए तो बात कहूँ सूं, अर फेर बेटी के घरां राखण की हो सै, उड़ै तै किमे बात होगी, अर तो फेर और किते ब्याहणी पड़ेगी। मन मन वो कह्या करै ना, जिसनै मुंह का बोलणा हो ना, वो ही न्यू कह देगा, अक तलाक लेकै आ री सै, इसी होती तो उड़ै ना रहवै। ठीक सै, बेरा पाट गया मन्नै, तुम भी उन कानी हो लिए, थमनै मैं के अच्छी लागूं? ए, हम तेरे कान्या सां, हम ऊं कान्या कोन्या, तेरी ए भलाई की सोचां सां। ठीक सै, तो दोनों चालो मेरे साथ, देख लियो उनका व्यवहार किसा सै। डिम्पल, इब तो है ना, बाबू और तेरी भाभी तन्नै गलत लागै हैं, ये जो कहैं हैं, बहुत बढ़िया बात कहण लाग रहे हैं। और कहणा माँ के, ब्याह तो करणा पड़ेगा, इसतै तलाक ले लेगी तो भी, और वो भी इसा लिकड़ गया तो के करेगी भाई? ठीक सै भाई, बेरा पाट गया मन्नै, थम के चाहो, चली जाऊंगी मैं उस घर में। अर जद मर जाऊं ना, मेरी मुंह कान करण आ जाइयो। के बोलण लाग रही छोरी? और के, यो ही होणा है बेरा मन्नै, मारै हैं वो मेरे। उन्नै तो बस अपणी माँ माँ दिखै है, मैं तो दिखती कोनी। मेरी बात सुण, न्यू ना कर, चुप हो जा। अरे माँ, कोई बात कोनी, कर बाबू तै बात, ठीक सै। अरे भाई, मैं तो न्यू सोचूं थी, अक कह्या करैं दुनिया में कोई किसे का ना होता, पर भाण का भाई तो होवै है। देख लिया मन्नै, तू भी भाभी कानी हो लिया सुण के उसकी चार बात। छोरी, इसी बात नहीं करया करते, चार बात की बात कोनी, सोचणा पड़ै हमनै। सारा गाम राम में इज्जत सै बाबू की, वा चीज तो देख ले। हम जो कह रहे सां तेरी भलाई की कहवां हां, हमनै भूंडी कोना लागती तू। अर फेर उनकै आगै थोड़ी कहण लाग रहा हूँ, बाबू अर उसकै आगै कही है के तेरे तै, अकेले बैठ के समझाण लाग रहा तन्नै इस मारी। ठीक सै भाई, तू ही कह्या करता ना, अक इंसान तै बड्डी कोई चीज ना होती। बेरा पाट गया, थारी तो इज्जत घणी बड्डी होगी, भाण कोनी अच्छी लागती तन्नै। तू किसी बात करण लाग रही सै? और के माँ, तू भी इसनै कोन समझाती भाई नै? ठीक सै, टेंशन ना ले तू, तेरा भाई बैठा है, जीवै है, मरया कोनी, ठीक सै, मैं कर लूंगा अपणा बात। तेरी राजी मैं राजी सूं, ठीक सै, रोवै ना, बस चुप हो जा। ठीक सै माँ, बता दिए मन्नै, उड़ै खंदाओगे ना, तो मैं जीती कोन पाऊँ तमनै। आ जाइयो फिर, ठा के फूक आइयो। हमनै तू चाहिए सै, बस चुप हो जाइए। बेटा, डिम्पल तो न्यू कहै है, मैं तो तलाक ल्यूंगी, तो घर में रोला किस हो रहा है इसा बेटा? बाबू, रोला तो किम्मे कोन्या। इब आप न्यू बताओ, अगर घर में या काम नहीं करेगी तो कौन करेगा? माँ का अर बेबे का तो यो ही फर्ज है, काम में इसका हाथ बंडवा दे। या तो न्यू सोचै कि सारा काम वे करें। बटेऊ, काम की तो ठीक सै, लेकिन न्यू गैल थोड़ी खैंचा करै, जिस तरह तमनै खैंच राखी इसकी। विक्की, गैल खैंचण नै हम किम्मे ना कहते, इसनै क्यां की कमी हो तो पूछ ले। अरे कमी सै जद आ जा है, हर महीना में आ जा, बता, 10 दिन कोन राखी जा तेरे पै ढंग तै। विक्की, राखणी तो हमनै है या, जै सुथरी ढाल रहवै तो। अच्छा, रुपया तै के हो सै, इज्जत करो हो? कौन ना करता इज्जत, आगै आगै तन्नै सारी चीज मिलण लाग री। कर ली इज्जत, उल्टा बोले जांगे, न्यू ही तो माँ बोलेगी, न्यू ही खुद बोलेगा। चुप हो जा छोरी, ज्यादा बोलण की जरूरत नहीं, हम बैठे हैं ना। उरे तै हिसाब लगा ले विक्की, थारे स्यामी इतनी बोले है मेरे तै या, तो उड़ै के कहंदी होगी। हम अपणी नै लाग रहे ना धमकाणे, के चाहवै सै, फांसी तोड़ द्यां इन्नै? माँ, मैं फांसी तोड़न की ना कहता, पर इसनै थोड़ा बहुत समझाओ, अक घर किस तरियां बसाया करें हैं। हमनै सारी समझा राखी सै, तू के कहणा चाहवै सै? म्हारी छोरी समझदार कोन्या? विक्की, एक बात बता, जै काल नै प्रिया काम ना करै अर माँ नै काम की कहवै, तो तू धमकावै भी ना गा के प्रिया नै? रिश्तेदार, आज तक तो इसी दिक्कत आई कोनी है, अर जिस दिन या माँ कै स्यामी बोलगी या काम नै नाटगी, इन्नै फेंक फेंक मारूंगा भित्तां में। विक्की, तेरे पै बात आई तो तू मार पिटाई पै उतरया, अर या माँ नै इतना इतना बोले, मैं धमका भी ना सकता के? आज तो इसकै एक आंगली भी ना भिड़ाई है। डिम्पल, के कहा है? भाई, मारी कोनी इसनै कदे भी मेरै, फिर के भरोसा, मार दे तो? छोरी, तै तो न्यू कहवै थी भाई, मन्नै जीण कोन देते ये, मेरै सवेरे शाम मारै हैं। अरे इब तै न्यू कहण लाग रही भाई, मेरे ऊपर आज तक हाथ कोन ठाया, के बात सै? किमे न किमे गड़बड़ जरूर है, छोरी लुकोण लाग रही है म्हारे तै। भाई, इननै कोई बात ना सुधारणी, ये बस बात बात बनाण के सै। ना डिम्पल, या बात तो गलत कह है। इननै बात सुधारनी थी, जद्दे आए हैं। ना माँ की जू ये भी हेठ में रह सकै थे, अक हम तो ना आवां, हमनै तो ना बात करनी। बाबू नै तो बुलाए भी कोन्या, राजी खुशी की पूछण नै फोन करया था। ए भाभी, तन्नै ना बेरा, काम ना होता उस बुढ़िया पै, जद आया सै। छोरी, काम तो माँ पै ही कोनी होवै, अर इसकै भी दिक्कत रहै। पैरां में दर्द रह, तन्नै बेरा इस चीज का, या नहीं लागी रह सवेरे तै रात तक। पर न्यू बुढ़िया बुढ़िया किस तरह बोले है? माँ सै तेरी। मेरी तो एक ए माँ सै, या ए सै मेरी माँ। हाँ, घर का नाश कर ले जम्मा। इतने दिन हो गए मैं बोलता कोनी, मखा किमे ना कहूँ, ना कहूँ, छोरी है, ठीक कोनी लागूंगा बोलता। विक्की भाई, लड़ाई मत करो, ठीक सै? इसके रहण की जी में होगी मेरे गेले तो छोड़ आइए भाई, नहीं तो मैं यो चाल्या। रहोगी जी, क्यों कोनी रहोगी? किसी बात करो तम? मेरा बेटा बैठ। नून। बाबू, थम बताओ, थारे स्यामी मेरी माँ नै इतना उल्टा बोलण लाग रही है, मैं क्यूकर बर्दाश्त कर लूंगा? बेटा बता राखी, सुन मेरी बात। छोरी, अपने घर नै चली जा, म्हारा घर ना बिगाड़। घणा लाड प्यार हो लिया है हमने, कसर छोड़ी कोनी क्या मैं तेरी लेण में देण में, या तेरी माँ ने सर पे चढ़ा राखी है। डट जा बाबू, आप टेंशन ना लो, आप आराम तै जाओ, रोटी राटी बना दे, रोटी राटी खा के निकल जाएंगे। ना, खा राखी विक्की रोटी तो भाई मन्नै, या खुआण लाग रही बैठी। ठीक सै, बता दियो मन्नै फोन करके, जिस तरह भी इसका मन करे। रोटी राटी तो खा जाओ। ना विक्की। देखो, बटेऊ आज न्यू सुन्ने माथे घर तै चला गया, ये अच्छा लाग्या सै? ये डूब के मरण के काम हैं अपने ये। देखी नहीं, मरोड़ में गया सै, मन्नै भी कह सके था खंदा दो। इसके दिमाग में कोनी आवै किमे बात, कितना ही समझाई जा सै। माँ, इसके तो लेके जाण की मन में थी, जदे तो आया होगा। अच्छा भाभी, देखा कोनी क्यूकर बोला था टाड़ टाड़ के, कती भी नरमाई तै बात कोनी करी उसने मेरे गेल। हाय, अर तन्नै नरमाई तै बात करी है? फिर? वा तो उसकी कमी थी। के कमी थी? उसकी माँ की कमी है, बुड्ढी बुड्ढी करण लाग रही। कल नै प्रिया इन्हें बुड्ढी बोलेगी माँ नै, फिर मैं सुन लूंगा के? अर ना बटेऊ के गलत बोल्या है? ठीक है, काम तो करणा ही पड़ेगा। उन्नै एक बार भी न्यू कही अक चाल डिम्पल, जो हो गया सो हो गया, अपना घर बसावांगे। माँ तै डट जा, नहीं तन्नै भुगतने पड़ जांगे ये दिन। हाँ, तू भी हो ले ना कन्या। ठीक सै माँ, हो ली बात, आ जा। आ जा नहीं है, भीतर चाल और बैग पैक कर इसका, मैं देखूंगा किस तरह कोनी जाया। न्यू क्यूकर जागी, बावळा हो रहा सै के? माँ, उसकी बात तै लगे बेरा पाटा है, जो भी बता गया ना वो साफ साफ कह गया। उरे बैठे बैठे दिखण लाग रहे तन्नै तमाशे इसके। दिखण लाग रहे सै, पर न्यू छोरी ना खंदाई जाया करे। बेटा, किसे ने सही कही है, माँ है ना, छोरी का घर माँ बिगाड़ा करे। हाँ। देखो जी, न्यू तो माँ ना जाण दे डिम्पल नै, our new ना डिम्पल जा, बटेऊ में कोई कमी ना है, अर ना अगला की कोई कमी। आपां नै कोई और रास्ता देखणा पड़ेगा, अक इसकै अक्कल लाग जा। प्रिया, कोई ना कोई ऐसा प्लान बना जो इनकै बढ़िया ढाल समझ में आ। ठीक सै। ये लड़ा लेगी दिमाग, समझदार है। ठीक सै बेटा, इब तेरे समझ में आगी। मैं तन्नै कह्या करता ना भाई, बेटी किसे के राजा महाराजा कोनी खटाई, म्हारी तो सदा एक सै, गाम राम मुंह भी दिखाणा सै। बाबू, मन्नै तो इतनी बातां का ही कोनी बेरा था। मेरे तै डिम्पल नै आके न्यू कही थी कि भाई रात दिन मारे है मेरे, मैं तो मरणा हो रहा आज, बटेऊ सुन्ना माथा उठ के चल गया, बताओ। बेटा, तेरी सुसराड़ में भी तेरे गेल इसा काम होया के कदे? बाबू, मेरी सुसराड़ में इसा हो जा ना, मरे उनके घर नै कोनी बड़न दूं किसे नै। भाई, बटेऊ न्यू गया है, किमे गलत गलत बात सोच गया तो फिर? छोड़ बाबू, किमे कोनी होवे, जाऊं मैं उन्हें करूं रेडी किसे ढाल। बस, इब तो यो ही रास्ता है जिस तै उनकै अक्कल लाग सकै। अर के हो गया झूठ बोल लूंगी तो? जे झूठ बोलण तै किसे का घर बसै तो वा झूठ ना होया करै। उन तै बात करूंगी एक बार। आगे। हाँ। इब तो बेरा पाट गया होगा अक मैं गलत ना कह्या करती। प्रिया, मैं गलत समझा करता तन्नै। कोई बात ना, इन बातां नै छोड़ो, ये तो अपने घर की बात है। पहले उसका सुलझेड़ा करना है। सुलझेड़ा के करना है? बैग पैक कराओ ना, भेजांगे, सुलझेड़ा के होता? न्यू ना जावे, अर जे न्यू भेज देंगे तो वो दोबारा फेर आ जाएगी दूसरे दिन। आपां नै उसकै किमे न किमे अक्कल लगाणी है, उस खातर मैंने एक प्लान सोचा है। के प्लान है, बता फिर। ठीक है प्रिया, यो ही करना पड़ेगा आपां नै। बाबू नै भी बता दियो इसके बारे में। ठीक है। ठीक सै, रोटी घाल दियो। रोटी कोनी, तो यो जुगाड़ करांगे, बाद में करांगे सब काम। रोटी तो सारी जिंदगी खाणी है। चलो, इनकै बात समझ में तो आई, चाहे लेट आई। के बात होगी? देख्या कोनी के बात होगी, सारे मेरे खिलाफ बोले हैं, भाई भी उन कानी बोले है, सारी कमी मेरे में ही काढ दी। बोलेगा, आज वो बटेऊ इसी इसी बात कह गया। अर माँ न्यू बता, वो बुलाया किसने था? यो तेरे बाबू नै बुलाया था, उनके बाबू धोरै फोन कर रहा था। बता, सारी बात बता गया, सारी तो मन्ने भी ना बताई थी। के जरूरत थी इसने पकड़ पकड़ करण की उरे? के बतावां, म्हारी तो समझ तै बाहर सौदा सै, पर तू क्यों घबरा रही सै? मैं बैठी हूँ ना, इतने तन्ने कोई किमे कहणिया ना सै। तो न्यू तो बता इब मैं के करूँ? भाई तो न्यू कह सै झोला पैक कर ले, जा चली जा उरे तै। हाँ, कर ले झोला पैक, वो एक ही चलेगी। चलाण तो लाग रहे हैं सारे। मैं न्यू कहूँ सूं, कोई एक दिन सूं मैं तो उरे, फिर तो मन्ने जाणा ही पड़ेगा। ना ना, न्यू क्यूकर सै कोई एक दिन, तेरा जी करे इतना रुक कर। ठीक सै माँ, कह दिए फिर भाई ने, कदे फिर न्यू ही कह जाए, कपड़े पैक कर ले, तन्ने छोड़ के आऊँ। ठीक सै, ये तो का छो सै, थोड़ी बार पाछे हो जाएगा शांत। तेरे भाई का तो तन्ने बेरा सै ना, वो तो म्हारे ही गया है। कित म्हारे कानी सै, देख्या कोनी क्यूकर बोला था आज। पहले तो बेबे बेबे कहा करता, आज तो न्यू बोला छोरी ही घणी ना बोले। ये तो छो में सै, हो जाएगा शांत। तन्ने तो बेरा ही सै, तेरा भाई कित ना जावे, म्हारे कड़े बोलेगा। के म्हारे कानी बोलेगा? देख्या कोनी, पहले तो न्यू कहा करता बेबे, और आज देख ले क्यूकर छोरी छोरी करण लाग रहा था। ठीक सै, छोड़ इन बातां ने, अपनी भाभी गेल्या मिलके किमे काम कर लिया कर। ना तो न्यू कहेंगे, ठाली बैठी रह सै, आड़े किमे ना करती, उड़े कड़े के सट मारती होगी। के काम करूं माँ, इतना काम भी सै, वा के करेगी फिर? फिर के हो गया, गेल्या लागी तो दिख जा, न्यू ना कहेंगे आड़े बैठी रहवे सै। ठीक सै, बता दी है मन्ने, जो मेरा पसंद आओगा ना वो काम करूंगी मैं, सारे कोन करूं। ठीक सै, देख ली। बाबू। कर ले ना आज माँ तै अर डिम्पल तै बात। आज? और के बाबू, तलाक होया बात करेगा फिर? चल ठीक है बेटा, फिर मैं, प्रिया, बेटा एक बार तेरी माँ ने डिम्पल ने बुलाइए। क्यों बाबू, क्या हो गया? आ जा, तू भी साथ में आ जा बेटा, बात कर काम है, बुला ले। ठीक सै बाबू। हाँ। न्यू है, बात बन जा तो बाबू सही सै, सोची तो ठीक ही है आपां ने भी। बेटा, यो तन्ने सही दिमाग लाया है। सुन गया मेरी बात? छोरियां की पैर ना पड़्या करदी घरां में। हाँ। तेरी माँ तो बावली है। नहीं आएगी माँ। हाँ, के कहो थे? आराम से बैठ, कुर्सी दिए बेटा। बात के सै, न्यू बता दे। किमे बात बैठ के करण की भी होंदी होंगी। ठीक सै। आ जा माँ, बैठ, कुर्सी पे बैठ। हाँ, बता। ये विक्की न्यू कह था, मैं ये लड़का देख्या है और उसके बारे में आज बात कर ले। किस खातर देख्या सै, के करोगे लड़के का? डिम्पल खातर। डिम्पल खातर? हाँ, 10 किल्ले हैं बेबे उसके, इकलौता छोरा है। बस दिक्कत या है, उसका एक छोरा भी है 10 साल का। अच्छा रे। हाँ, और अगले की न्यू है भाई, हमने किमे कोनी चाहिए, म्हारे 10 किल्ले हैं, खेती खाती म्हारा संभाल लिया, और किमे जरूरत कोनी हमने। तो भाई, इब के तावळ थारे, मन्ने न्यू बता दो। तो तावळ देगी बाबू न्यू कह तावळ, तावळ का के मतलब होता, करना तो पड़ेगा। इब तू न्यू कह थी उसने तलाक दुआ दो, अब दूसरी जगह नहीं देखां, फिर आड़े बैठी रही 2 साल ताईं। अर डिम्पल, इब वा पहलड़ी बात ना रह रही, दूज बर कुहावेगी, तो न्यू आसानी तै तो छोरा मिल्या कोनी। और छोरा माँ 47 साल का है। ठीक सै भाई, जमीन तो चोखी सै, के टोटा सै जब? बता छोरी। अर जमीन तो चोखी सै माँ, करके खाण की भी तो बात सै, करया जावे, नहीं करया जावे। बेबे, करके तो खाणा ही पड़ेगा, इब जमीन सै और तो करणिया कौन होगा? या चीज तो इन्हें सोचनी पड़ेगी, माँ आपां थोड़ी कहांगे। और फिर अगले का छोरा सै, वो भी संभालना पड़ेगा। ठीक सै, इब इसका फैसला ना चाले, इसने तलाक लेण की कही थी, वो दुआ देंगे और आगे इसकी जिंदगी का फैसला माँ बाबू लेवेंगे। छोरा तो विक्की देखे आया, विक्की के पसंद है छोरा, और विक्की के पसंद है तो मेरा पसंद है। ठीक है बेटा। डन है भी हो, ठीक सै। तैयारी कर दूं मैं, बात करा के उठे तलाक की, तलाक करवा दें इसका और उरे इसका रिश्ता करवा दें। ठीक सै जी बेटा, वा तो होया ए करे, बेटी के घरां राखण की चीज हो सै। तो माँ, या तो मैं कहूँ हूँ, ये तो करना ही पड़ेगा। कम तै कम उसका बसा लेती तो न्यू तो रह जाती भाई, एक कह जा रही है, ये दूज बर कुहावेगी। अरे बेटा, बढ़िया जमींदारा सै, 10 किल्ले सै, आच्छे भैंस राखणे ने, खूब खाइए, कोई टोकणिया ने, कोई रोकणिया ने। करना उठे भी पड़ेगा, या ध्यान राखिए बेबे। कदे उठे जाया बाद भी मेरे धोरे फोन कर कर चौथे दिन उरे आई रहे कि भाई वो न्यू करे है, वो भैंसा करवा है, वो खेत में भेजा है, वो न्यार कटवा, वो यो करे है, काम सारा करना पड़ेगा, या बता दूं मैं भाई। ठीक सै, फिर कर लेगी, के हाथ पैर कोनी, इतने भी गैल ना पड़ो। चल डिम्पल। ठीक सै। जवाब कोनी मिला। कोई बात कोन्या, अपणा तू देख ले छोरे नै, अर बात पक्की कर लिए। न्यू तो तलाक होए पाछै न्यू ब्याह देंगे। माँ तो जम्मा ही कोनी सोचती है ना।